सिंगिंग बाय ओम प्रकाश नजरिया। डीजे अमित तिवारी माँ कौशल्या रिकॉर्डिंग स्टूडियो घिया चौक तोरा यकिया के कजरा के जान झगड़ा करा देतोगे। तोरा यकिया के कजरा के जान झगड़ा करा देतोगे। तोरा यकिया के कजरा के जान झगड़ा करा देतोगे। डीजे अमित तिवारी इंग्लिश में बतिया बैठी परीक्षा में हो जाए छौरा सबके लफड़ा में मारे छै गफरा में सबके कारा बैठी तो जान कहै छी पड़ल छोड़ दही गे आ दिल के अनाता हमारे तो जोड़ लही गे। सबके पागल सबके मती कर दो दूर गति तोहर मुंडिया उड़ा दे तोगे। तोरा यकिया के कजरा के जान झगड़ा करा दे तोगे। तोरा यकिया के कजरा के जान झगड़ा करा दे तोगे। तोरा यकिया के कजरा के जान झगड़ा करा दे तोगे। डीजे अमित तिवारी तबर मधु पवन के फेरा महर गेली गे। ओम प्रकाश के नजरिया में गहर गेली गे। मारे तो सब तब में छपन मन किया लफड़ा बना दै गे। तोरा यकिया के कजरा के जान झगड़ा करा देलको। तोरा यकिया के कजरा के जान झगड़ा करा देलको। तोरा यकिया के कजरा के जान झगड़ा